তুমি চাই को नहीं भेजबो हैं एक लाम रहते तुम मामा को बोलो तुम यार सुनो तुम 60 पहुंच दो तुम 60 पहुंच दो सफाई हो आप चूज माछरा काली को थिबो मोटा मोटा बाहरी थिबो मर बाबू के घिन रे छुआ बाबू के घिन केड़ दिबो माछ खेली डॉक्टर ये भी तू ना हां तुम चला तो আমি ডাক্তার থেকে ঘুরে আসি মারা মুঝে চলা তো আমি যাব দুটি করে দেব ডাক্তার अरे এই সাইডে রাখি দেব হল আলমারি এই দাম আমি যাব বাড়ার বাড়ি নিয়ে গিয়ে দেখি বলে না না দিন যা পড়ি এ বাবা মাছটা কি হয়ে গেল মাছ কি করলো कुछ नहीं आती তাকে কাখাও মাছটাকে মাছটা কাখাও মাছি ओए নেই ताको सुईते दे सुईते गुयू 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 সে বসির খেদা মাছা সে বসির খেদা রে হ্যাঁ দাবাও নি সেরে সেরে ইয়ে করো দেখো বোতল দিন বোতল कहा के नहीं तुई माछ बिकबी মাছ কে নেব মাছ माछ के नंबर रिहू माछ रिहू रूही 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 माछ के नंबर आये खु छिड़ी दो चिड़ तीन मास के छुट्टी में जावे खाई दो हां काय बनाऊ जया चुप एगो यार छोटू मामा के दीदी एगो तो मां के दीदी ना আমি नहीं बना ना ना नहीं बना খাবে नहीं ना কোনকে বকবো আমাকে ভালো লাগে না नवन है ना नवन वाला सरवन है बाबा मम्मा আরে খাইবো তো মুড়ি না দেরি হচ্ছে শুরু করতে হবে তখন মোটা হয়ে যাচ্ছে